स्टैंडर्ड के चीज भोजपुरियों में होखो, काहे से कि हमनी के स्टैंडर्ड केहू से कम नहीं है। हमनियों के लगे बोलेरो आ टाटा सफारी बा, आ हमनी के जवार के लइका हार्वर्ड में पहुंच गई बड़ा सन, बड़ा निमन करत रसन, अमेरिका में घरों खरीद ले बड़ा सन। तो भोजपुरी माने ग्लोबल, दुनिया में कहीं जाई रहुआ, आ भारत में कहीं जाई भोजपुरी सुनाई दे दी। तो हमार भोजपुरी चैनल के नाम है बिहान सवेरा। रउआ लोग इनसे निवेदन बा कि बिहान चैनल के सब्सक्राइब करी, जन जन तक पहुंचा दी, घंटिया दबा दी बेल आइकन, ताकि वीडियो आइला पर पता चल जाए कि हमार वीडियो आइल बा। तो ऐसे रउआ लोग इनके सहयोग चाहिए, और हम कोशिश करत तनी कि निमन निमन प्रतिभाशाली लोग तनी जुटो लोग आ भोजपुरी के यूट्यूब चैनल के हमनी के तनी के और ही स्टैंडर्ड के बना दी सन, ताकि लोग भोजपुरी समाज के लोग ये चैनल से बहुत उम्मीद करे।